राम राम, जय जोहार, जय सिया राम। आप मन के स्वागत हे हमर चैनल हमर चिन्हारी कलाकार संगवारी। जइसे कि आप मन जानथव, हमर चिन्हारी कलाकार संगवारी ग्रुप के माध्यम से हमन आप मन ला लुप्त हुए कलाकार व छोटे से छोटे कलाकार व हमर बोली, भाषा, रहन सहन व छत्तीसगढ़िया भाखा ला हमन आगे बढ़ाए के प्रयास करत हन। और इही मुहिम में आज हमन निकले हवन और आप मन ला हमन छत्तीसगढ़िया रहन सहन, बोली भाषा के हमेशा दर्शन कराथन। और आज भी हमन यहाँ पे अपन एक नया कलाकार से मिलबो और आप मन ला ओकर बारे में हमन बताबो। आज हमर मन के बीच म नाचा के बहुत ही जुन्नटहा कलाकार हमर बीच में उपस्थित हे, जेन मन अपन पूरा जीवन ला नाचा में, गायन में और लोक संगीत में अपन पूरा न्यौछावर करे हे। तो आओ हमन मिलथन पुराना जमाना के हमर नाचा करैया श्री राम कुमार पाटिल जी से। जय जोहार भैया। जय जोहार। आप मन कब से ये क्षेत्र से जुड़े हवव? मैं हर 1968 से नाच पार्टी सीखे, 1970 से प्रारंभ करे नाच पार्टी ला। अच्छा, आप मन के जन्म कहाँ होए हवय? मोर जन्म इहे नेवनारा से हे। तो आप मन शुरू से ही नाचा करे के हे करथव कि आगे अउ कुछ दूसरा विधा भी करथव आप मन? मैं ह नाच करे के साथ ढोलक तबला भी बजाए और कुछ कॉमिक कलाकार भी करे और तबला ढोलक भी बजाए, हारमोनियम कुछ बजा लेथों, बेंजो कुछ बजा लेथों और जय चंडी माँ मानस मंडली भी खोले, जय गंगा मानस मंडली भी खोले। तो अभी वर्तमान में जय गंगा मानस मंडली चलत हे। तो आप मन के ये संघर्ष हा कौन सन से कौन सन तक, मतलब, प्रारंभ करे हो आप मन हा? मैं हर, मोर जन्म 1956 के जन्म हे और चौथी पाँचवीं पढ़ के मैं छोड़ दें। ओकर बाद 1968 से मैं हा नाच पार्टी के प्रारंभ करें। 2 साल तक के सीखेन। ओकर बाद 1970 में ये नाचा पार्टी के प्रारंभ करेन। हाँ। तो जो पहली के पुराना नाचा पार्टी रहिस हे और आज के जो हे, ओमे आप ला का आधुनिकता दिखथे? पुराना नाच पार्टी तो हमर बहुत चलिस हे, जय गंगा चंडी माँ के नाम से। अब काय आदमी मन सब बिखर गए, खत्म हो गए सब आदमी मन, तो नाच पार्टी अभी कम से कम 8-10 साल हो गए, टूट गए हे। तो अभी जैसे नाचा में हे, लाइट हे, बॉक्स हे, पोंगा हे, हाँ। तो पहली ये सब चीज नहीं रहिस हे, तो आप मन कैसे नाचा करत रहे हो? वो गैस में नाच करन, मसाल में नाच करन। अच्छा। हाँ, ये तो बिजली उजली नहीं आ रहिस हे। तो ये मसाल ह कैसे टाइप से होवत रहिस? वही बोतल में माटी तेल भर के मसाल बार के नाचन। ओकर बाद गैस आइस, हाँ। फिर गैस में चालू करेन नाच पार्टी ला, तब ये बिजली आइस। तो ये जो नाचा के मुख्य कलाकार जो पात्र होथे, ओला का बोले जाथे? पात्र माने? जैसे जो लोटा लेके नाचथे मुख्य कलाकार। हाँ, परी। हाँ, हाँ। हाँ। तो ओला अउ कुछ नाम से बोला डांसर काम करे, डांसर काम। अच्छा। परी अलग होथे लोटा वाली, हाँ, हाँ। मैं डांसर काम करे हूँ। अच्छा। करीब करीब 15 साल तक के, हाँ, हाँ। 15 साल तक के मैं ढोलक तबला बजाए। ओकर बाद अभी बीच में कुछ रामायण मंडली खोले दू चार ठो, एमा चले साथी मन सन। पुराना जोन कलाकार अउ रहिन हे महाराज पारा, ओकर मन सन तबला, ढोलक अउ मंजीरा से काम चलाए। बीच में फिर हारमोनियम वोनियम ले करके सहयोग दिन, तो फिर वो रामायण मंडली फिर खोले जय चंडी माँ नाम से। अभी वर्तमान में जय गंगा माँ मानस मंडली खोले, वो अभी चल। तो ये जो परी होथे, जो लोटा लेके नाचथे, और डांसर, तो ये दोनों में का अंतर हवे? अंतर ये में हे कि वो कॉमिक में काम करथे। जौन लोटा वाले परी हे, वो हा जोकर के साथ में परी के काम करथे, और जो डांसर हे, वो हा अकेला नाच करथे वो। अच्छा। हाँ। तो पहली जो आप मन नाचा करत रहे हो, तो एकर वेशभूषा का रहिस हवय? वेशभूषा वही साड़ी पहनना। तो जैसे कि अभी आधुनिकीकरण में पैड हे, आर्गन हे, हाँ। ये सब चीज आगे हे, हाँ। तो आप मन के नाचा के समय में का का वाद्य यंत्र रहिस हे? हमर में रहिस हे बेंजो, हमर नाच पार्टी में रहिस हे बेंजो, तबला, पेटी, ढोलक, बेंजो बस। तो अभी मतलब जो आधुनिकीकरण हो गए हे नाचा पार्टी में, हाँ। तो ये ज्यादा अच्छा लगथे कि पुराना आपके जो नाचा पार्टी रहिस वो आप ला ज्यादा अच्छा लगथे? पुराना हमारा ठीक रहिस हे, कार्नेट, मोहरी और बंसी, ये तीन ठो हमर पार्टी में रहिस हे, ये तीनों रात में बजे वो। अच्छा। हाँ। तो आगे के जो युवा पीढ़ी हे, ओला नाचा के बारे में आप मन का संदेश देना चाहो? अब बोले का संदेश देबो, आजकल के लइका मन का हे, टीवी वीडियो का ले कोई माने ये नाच पार्टी में कोई ध्यान देबे नहीं करे। नाच पार्टी थोड़ा टूटत चले जात हे, पुराना सिस्टम हे, तो एमा लइका मन शौक नहीं कर सके आगे बढ़े के। तो जैसे कि आप मन देखे हो, हमर पुराना वरिष्ठ नागरिक हे, जेन मन हमन ला बताइस हे कि नाचा के बारे में और नाचा के पूरा लोक वाद्य यंत्र के बारे में। तो आप मन से बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन हमर मन के साथ इतना अच्छा जानकारी साझा करे हो। तो संगवारी हो, आप मन जैसे कि देखत हो कि हमन ह यहाँ पे पुराना से पुराना कलाकार और पुराना से पुराना वाद्य यंत्र के बारे में जाने के प्रयास करत हन और हमन ला यहाँ पे जाने के बहुत ज़्यादा मिलिस हवय और हमन यहाँ पे एकरे चैनल के माध्यम से आप मन ला ये सब चीज़ के बारे में बताबो। तो आप मन हमर चैनल से जुड़े रहो, हमर चिन्हारी कलाकार संगवारी, और हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और देखत रहो हमर चिन्हारी कलाकार संगवारी। जय जोहार।